सुखड़िया और लाड़े लेखा मुंह बना के काहे बैठल बड़े? भैया तू का कहल चाहता ना बोला का कहल चाहता तनी आगे कह अब बताव तो लटकनवा केनु हम कुछ कह अभी तो काले बिया होके नु आइल रे। यार तो नहीं हम तो कहता नहीं कि भैया का तू ले जाओ खुआने में कह दी भैया नु पागल बाल और तू बोला कैसे भाई दे ना भैया कैसे कहता रे अरे तो कले बिया हो कैल बा तो भैया का करो चाटो तो का हाल बा तो आज हम फिर से बात कइले बानी भोजपुरी गाना के। तो भाई लोग कसम से कहते हैं आज के वीडियो बहुते गाना फाड़ बनल बा। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी के दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाल लहसुन के आज के बच्चों स्टार्ट करते हैं। आमे के बियाह बा काहे मेहरारू नइखे देत का? सर देतिया लेकिन भौजी के नो मोटका जात बा गलता ओइ से भौजी नु अच्छा करतिया तारा पता नहीं के नु हम बताता नहीं अब कसम खाता नहीं भौजी के नु मोटका ना चाहिए पतरका चाहिए बा। हथियार देख के साफ पलंग फान के भाग जाती है रे भाई। अरे बुढ़ चुनर सारदा है बा सुंदर सरवा के हथियार देके तो पलंग बस कूद के फान जाता ए साल अगर भौजी के जगह पर हम रहते नु कसम से कहता नहीं आप लहंगा उठा के कचाक से बढ़ जाएगी। तोर हथियार कितना बड़का बारे तनी देखा तो। अरे सार तनाई बा हथियार देखिए देखा तारा भाई लोग कैसे कहता भैया के कि दिखाओ तो हथियार तो कितना बार क्या बा ए साल भैया का हथियार नु 6 इंच के बा और गलती से पैडा खोल के आता हथियार बढ़ जाए नु खचक से न हल जाई भर करेलू छटर पटर। अच्छा दिन भर तू करेलू छटर पटर सुन तारा भाई लोग भैया का नाम बानू कि भौजी नु भैया के देते नहीं के आ भौजी नु दिन रात भर भैया से दूर रहता। ए भैया जी एक काम करो भौजी के गाने में कनम लगा के मारो भौजी नु हक दो छुए द जान तनी गतर गतर। ए सार तना हम तो कहता नु कि तू भौजी के गतर गतर मत छुओ भौजी के लहंगा उठा के पटा के पेल दे कि भौजी नु हमारे पट्टा न के जाओ। हाँ हम सच कहता नहीं अगर अच्छे तरह से हो जाता नु तो कर अगर तारा से नहीं होत नु तो हेकरा के बुला ला तो कर दून के होई तो दून के बात तो खना धार तलवार लेखबा। अच्छा देखो ना धार तलवार लिखा बा सुन तर भाई लोग सार के बात कैसन कहता रे कि हम तलवार देखो धार लिखा बा। ये सार का चाहता रहो ना तू बोला का चाहता रहो कि तारा केहू आओ आ पटा के पेल के महाका दो जनी हमारा सामान में सटाई ये बलम। अरे भौजी तार कहे के मतलब का बा हो ना हमरा के बोला तार कहे के मतलब का बा कि तार भतार तारा सामान में मसटावता। ए भौजी तलार के पैर ताकतारू खोल के चढ़ जा। देखा भौजी मोट हथियार चाहे छोड़ हमरा तो नहीं पता लेकिन ये जरूर पता बा कि तू पक्का नु रंडी बारू आ रंडी के कैसे पेल जाला इस सबके पता रहेला आ रहे के चाहिए काहे कि हम बनावे वीडियो आ हम गयावत नहीं थोड़ा बात के तो बुरा ना मनी हो आ वीडियो के आगे देखी हो आ देखे के लाइक से कमेंट करी हो आ चैनल के सब्सक्राइब करके चल जाइए।